अजायो नरोल अतुर ज्ञान जानन जे उते अतुर न खपा जाते अतुर मां ॼाणनि ई नथा शीशी अतुर जी नक ते पइयो खुशबू कान्हे खुशबू आहे तुंहिंजो नक ख़राब आहे जंहिंजो नक ख़राब हुजे न हुनखे भले लेट्रिन में हंध विझाए नक ई ख़राब मिटाई सघो बिना पापी बजे छा त ख़ल्क़ आहे अॼु लाड़काने वारनि ख़रीद करे छॾी अब्दुल करीम हे छा ॾियारीअ ते घुराया बड़े वा घोट राजा घोट बि ज़िंदड़ी अंबा अल्लाह हयाती रोज मां निकाह पढ़ियो सईदाबाद जे भरिसां निकाह पियो पढ़जे छोकिरो हिकिड़ो जोड़ंदो आयो चईंसि कुंवार रोए थी मुंहिंजो इहो अॼु थी रोए घोट खे ज़िंदगी रोइणो आहे असां त ज़ाल जे अॻियां हथियार पिटा कयूं बीठाऊं न बीठो चे ॾाढ़ी रखो ज़ाल थी चे ॾाढ़ी रखे त ॿोहारा ठोकींदीमांइ ॾिसो त मुस्लमान कहिड़े पासे थो वञे हाणे मां सक्कर हिकिड़े हमरा खे चयो ॾाढ़ी नथो रखे चे ॾाढ़ी वरी अनु कंदी छा मुंहिंजो कोई शर्त मां घणा खरा रखणा ॾाढ़ी अनु कंदी ख़ुदा जो कसम आहे अनु कंदी पर मरण खां पोइ जंहिंमहिल सुन्नत वारो माण्हू क़बर में दफ़न थींदो मलाइकनि जी चेहरे ते नज़र पवंदी हिक ॿिए खे चवंदा ख्याल कजां सरकारी माण्हू सिंध बटू कर कर सिंध सिंध तुंहिंजे पीउ जी आहे सिंध बम्बईअ जो केक आहे रत जे आख़िरी कतरे ते सिंध अमर ते चौकी खबरदार चार आवाज़ दुनिया में हूंदा क़यामत न ईंदव घणा घणा क़यामत अची पई उठा मोड़ टपी आई आहे पिणे ॾिठी आहे जबरदस्त किरोना छा कंदी क़ुर वारनि खे मां 5 रमज़ान ते तकीर कई साईं मुराद अली शाह जो किरोना में माण्हू मरी ॾींदो मुंहिंजो जेतिरा मरंदा ओतिरा कढंदासीं बाबा लॉकडाउन में 6 महीना जेके घर वांदा वेहंदा इहे थ्रेशर त हलाईंदा अगे 22 करोड़ हा हाणे 44 न थियनि त मूंखे चइजांइ ॿार हिकिड़ो पेट में ॿियो कुल्हे ते टियों कच्छ जहिड़ो पोल्ट्री फार्म खुलियो जबल मथे झूपड़ा झूला की न झूला जंहिंजो आसरो अलाह में से पत्थर मज पलड़